अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन अस्सलातु वस्सलामु अला रसूलिल अमीन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अय्युहल मुशाहिदूनल किराम अहलन व सहलन व मरहबा बिकुम व अस्सलामु अलैकुम बिल दुरूसिल लग़ातिल अरबिया। Honorable viewers, most welcome to the Arabic channel, Arabic language learning channel. Today we learn the different types of sounds made by the human body. Nabda, let us start. A'udhu billahi minash shaitanir rajim. Bismillahir rahmanir rahim. Aswatul jism. अस्वातुल जिस्म, साउत का जमा है अस्वात। जिस्म बॉडी को बोलते हैं या जसद। अस्वातुल जिस्म, the sounds made by the body. Near about there are 18 to 20 types of sounds which are coming out of our body intentionally or unintentionally. चाहे इंसान ये या ना ये, मगर यम आवाज़ पाने नेरान। गोडनिच आवाज़ यस अस वुचो जमाई लेना यान छ अथ वनान अंग्रेज़ पठ, जामन छ वनान कौशिर पठ, तसावुब छ अरबी पठ अथ वनान। दोयम सीटी बजाना, विसल छ वनान अंग्रेज़ पठ, और तस्फीर छ वनान अस बिल्लगतुल अरबिया, we call it तस्फीर। ब्याक आवाज़ कानस मज वनान लत लत बीस कथ, जिसको हम उर्दू में बोलते हैं खुसर फुसर करना, अंग्रेजी में बोलते हैं विस्पर, एंड बिल्लगतुल अरबिया हम इसको बोलते हैं तहामुस। तहामुस तहामुस। जब हम सोते हैं तो जो हम में से समीन होते हैं, फैटी होते हैं, वो खराटे ज़्यादा लेते हैं, तो उसको बोलते हैं अंग्रेजी में स्नोरिंग। इन्हें क्रोक यथ वनान छ क्रोक छु करन कन शंगन शंगन। बिल्लगतुल अरबिया हम इसको बोलेंगे गातीतुन गातीतुन गातीतुन। स्नीजिंग छींकने को बोलते हैं। ये पोंद शिवन अचानक यवन, या when we are suffering from common cold flu, तम साथ पोंद ज्यादा यवन इंसानस। तो बहरहाल अत वनान छींकना उर्दू पठ, अंग्रेज पठ वनान स्नीज। बिल्लगतुल अरबिया आत सुन आत सुन आत सुन। खाने पीने की आवाज़ ये त्रेश चवन या बत खेवन, अख साउंड अख साने हट मज नेरान, यथ वनान सिलाब अंग्रेज पठ SLURP, अरबी पठ वनान साउतुल मफगे साउतुल मदगे साउतुल मदगे। सिलाब खाने पीने की आवाज़। अहबरना साय ताऊतुन अरबी में बोलते हैं। चिल्लाना चीखना, कुन साथ कह बारो दिवन अचानक खौफ की वजह से, या कह लायन तो अचानक या लगन छुस, इट क्राइज स्क्रीम छत वनान। बिल्लगतुल अरबिया हम इसको बोलते हैं सियातुन सियातुन। हाँपना थर कस बाम्ब्रोमुत कह, अत पाट वनान अंग्रेज पठ, हाँपना उर्दू पठ लमसुन। बिल्लगतुल अरबिया लमसुन लमसुन। युस असन अत असनस वनान हसना उर्दू पठ। लाफ वनान अंग्रेज पठ बिल्लगतुल इंजील जिया लाफ।
and billagatul arabiya dahakun, dahakun, dahakun. गुनगुनाना बिल्लागतुल इंजिल जिया हम गानुन गान्नातुन बिल्लागतुल अरबिया देखिए आवाज युग लगन अचानक हिचकी वन अंग्रेज पे हिकअप वन और अरबी जबान मज वन इख्तिनाकुल नफ्स इख्तिनाकुल नफ्स इख्तिनाकुल नफ्स हिचकी कराना चोट आवाज चोट ये इंसानस बेखबर इंसानस क्रख चलान नीरत तक वन ग्रोन अंग्रेज पे तआफुफ वन अरबी पे ब्या आवाज स्कूल बचन अक्सर पता या अस पता चर्स करान ताली बजाना चढ़ पोप ये पे वन अत अंग्रेज पे वन बिले या बब ताजिशतुन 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 अंग्रेजी में अरबी में इसको बोलते हैं ताजिशतुन. One more sound comes out of the body when we are suffering from common cold, cough. तो इस कफ को उर्दू में बोलते हैं खांसना, अंग्रेजी में बोलते हैं कफ, और बिल्लागतुल अरबिया हम इसको बोलेंगे सुआलुन सुआलुन सुआलुन. हार्ट बीट दिलच आवाज चाहे बेदार आसो या शंगित आसो दिल छुपानी काम कारण दिल धड़कता है. बहरहाल अत पानी स्पेसिफिक आवाज कह वनान वेस्टर्न या वनान लूप टूप बट कह अरबिक स्कॉलर्स वनान दिल हसा कर रुब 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 दिल की आवाज हार्ट बीट रुब रुब अरबी में इसको बोलते हैं. गर गर करना अम सा डिफरेंट आवाज नारान गरारा करना गार्गलिंग अरबी में बोलते हैं. तगर गुर तगर गुर तगर गुर वी कॉल इट इन अरबिक लैंग्वेज तगर गुर व्हेन वी मेक गार्गलिंग. तो यम कह आवाज यम इंसान सन जिस्म मज नारान चाहे इंसान ये या ना ये. तो बहरहाल कह आवाज मज पाने नारान. तो अस करो कोशिश यम थो जबानी याद कुन त सात गो मजबूर इहुंद इस्तेमाल करनस. तो बे कर बह रिक्वेस्ट तुम करून ये चैनल सब्सक्राइब बे करू शेयर ये वीडियो and write down all these types of sounds on your diary as in future maybe you will need it. तुम जरूरत या तो एक्सप्रेस कर इमो आवाज मज कह आवाज अरबी जबान मज तो अकॉर्डिंगली हेकु तुम इजीली यह कर. बाकी रब इश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली. रब ज़िदनी इल्मा रब ज़िदनी इल्मा रब ज़िदनी इल्मा वल्हिक़ना बिस्सालिहीन. आमीन या रब्बल आलमीन. मा अस्सलामा इलल लिक़ा.